ꯑꯍꯥꯟꯕꯃꯛꯇꯗ ꯁꯣꯅꯝ ꯆꯅꯨ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯇꯥꯕꯤꯔꯤꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯄꯨ ꯅꯣꯡꯃꯩ ꯀꯥꯞꯄꯝꯒꯤ ꯗꯥꯟꯖꯂꯤꯅ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯑꯃꯗꯤ ꯅꯣꯡꯂꯨꯛꯆꯔꯤ꯫ ꯉꯁꯤꯁꯨ ꯃꯃꯥꯡꯊꯛꯇ ꯇꯥꯍꯟꯖꯈ꯭ꯔꯕ ꯈꯨꯃꯟ ꯆꯈꯥ ꯃꯣꯏꯔꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯔꯤꯁꯨꯕ ꯑꯔꯣꯏꯕ ꯁꯔꯨꯛ ꯃꯤꯌꯥꯝ ꯃꯥꯡꯗ ꯂꯥꯟꯊꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯇꯥꯕꯤꯔꯁꯤ ꯈꯨꯃꯟ ꯆꯈꯥ ꯃꯣꯏꯔꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯔꯤꯁꯨꯕ ꯁꯔꯨꯛ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯆꯈꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯒ ꯃꯇꯩꯃ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯅꯃꯣꯏ ꯊꯥꯝꯕꯤꯒ ꯈꯨꯃꯟ ꯃꯣꯡꯕ ꯃꯔꯥꯟ ꯌꯥꯏ ꯌꯧꯔꯛꯂꯕꯗ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯆꯈꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯕ ꯄꯣꯊꯥꯕ ꯂꯩꯇꯦ꯫ ꯃꯇꯩꯃ ꯅꯃꯣꯏ ꯊꯥꯝꯕꯤꯗ ꯍꯥꯏꯖꯔꯛꯂꯦ, ꯏꯇꯩꯃ ꯄꯂꯦꯝ ꯁꯛꯄꯤ, ꯏꯌꯥꯝꯕꯅ ꯊꯣꯜꯂꯝꯕ ꯆꯔꯩ ꯐꯤ, ꯍꯨꯌꯦꯟ ꯂꯥꯟꯐꯤ, ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯄꯨꯊꯣꯛꯄꯤꯔꯛꯂꯣ, ꯊꯦꯡꯈ꯭ꯔꯒꯅꯤ꯫ ꯃꯇꯩꯃꯅ, ꯁꯅꯧ ꯂꯥꯏꯔꯕ ꯑꯇꯣꯟꯕ, ꯉꯁꯤ ꯑꯁꯤꯗꯤ ꯄꯣꯊꯥꯔꯣ, ꯑꯃꯝꯕꯒꯤ ꯁꯔꯨꯛꯅ ꯃꯥꯂꯦꯝ ꯑꯁꯤ ꯀꯨꯞꯈ꯭ꯔꯦ, ꯍꯌꯦꯡ ꯏꯅꯨꯡ ꯉꯥꯜꯂꯒ ꯆꯠꯂꯣ, ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯧꯈꯥꯝꯕꯤꯔꯛꯂꯦ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯅ, ꯀꯔꯤ ꯋꯥꯅꯣ ꯏꯇꯩꯃ, ꯏꯌꯥꯝꯕꯒꯤ ꯃꯪꯁꯠ ꯇꯥꯟꯕꯕꯨ ꯍꯣꯔꯦꯟ ꯍꯌꯦꯡ ꯉꯥꯏꯕ ꯌꯥꯕ꯭ꯔꯥ? ꯈꯪꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯅ ꯈꯪꯗꯕꯅꯤ, ꯊꯦꯡꯂꯦ, ꯍꯧꯖꯤꯛꯃꯛ ꯆꯠꯀꯗꯕꯅꯤ꯫ ꯁꯥꯟꯐꯤ ꯂꯥꯟꯐꯤ ꯂꯩꯔꯕꯗꯤ ꯅꯅꯥꯎ ꯑꯩꯒꯤ ꯏꯈꯨꯠꯇ ꯁꯤꯟꯅꯕꯤꯔꯣ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯈꯨꯕ ꯈꯣꯡꯕꯥꯟꯅꯨꯡꯗ ꯂꯦꯝꯂꯩ ꯉꯥꯅ ꯇꯛꯊꯔꯛꯄꯒꯨꯝ ꯇꯛꯁꯤꯜꯂꯛꯂꯦ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯅꯃꯣꯏ ꯊꯥꯝꯕꯤꯅ ꯈꯜꯂꯛꯏ, ꯈꯨꯃꯟ ꯃꯈꯣꯏꯗꯤ ꯍꯥꯏꯈ꯭ꯔꯕꯗ ꯍꯣꯡꯗꯕ, ꯊꯧꯗꯨꯅꯨꯡ ꯑꯇꯦꯛꯄ ꯁꯪꯕ ꯌꯥꯔꯔꯣꯏ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯂꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, ꯏꯇꯩꯃꯒꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ, ꯅꯪꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯃꯛ ꯆꯠꯇꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯕꯅꯤꯅ ꯏꯇꯩꯃꯅ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯍꯧꯔꯨꯈꯤꯒꯦ, 10 ꯆꯥꯔꯒ ꯆꯠꯂꯨ꯫ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯁꯪꯗ ꯆꯪꯗꯨꯅ 10 ꯂꯨꯛ ꯃꯊꯦꯜ ꯍꯧꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯋꯥꯡꯂꯦꯟ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯃꯊꯦꯜ ꯍꯧꯕ ꯂꯣꯏꯔꯗꯨꯅ ꯃꯅꯥꯎ ꯆꯈꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯕꯨ ꯀꯧꯁꯤꯟꯗꯨꯅ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯄꯤꯖꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯁꯥꯅꯧ ꯂꯩꯔꯥꯡ ꯑꯇꯣꯟꯕ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯆꯥꯔꯤꯉꯩ 10 ꯆꯌꯣꯝ ꯄꯨꯟꯅꯕ ꯁꯦꯝ ꯁꯥꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯆꯪꯕꯤ ꯂꯥꯔꯛ ꯂꯌꯥꯏ ꯃꯔꯥꯛ ꯇꯌꯥꯏꯗ ꯃꯥꯂꯦꯝ ꯊꯛꯇ ꯊꯥꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯥꯂꯦꯝ ꯇꯥꯏꯕꯪ ꯄꯥꯟꯕ ꯃꯄꯨꯕꯨ ꯊꯃꯣꯏꯅꯨꯡꯗ ꯊꯥꯒꯣꯟꯅꯗꯨꯅ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯃꯊꯦꯜ ꯂꯥꯆꯦꯠ ꯂꯈꯥꯏ ꯊꯥꯗꯨꯅ ꯊꯧꯅꯤꯖꯔꯛꯂꯦ꯫ ꯍꯥ ꯃꯥꯂꯦꯝ ꯇꯥꯏꯕꯪ ꯄꯥꯟꯕꯒꯤ ꯃꯄꯨ, ꯅꯪꯗꯤ ꯊꯣꯛꯂꯒꯗꯕ ꯊꯧꯗꯣꯛ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯎꯕ ꯉꯝꯕ, ꯈꯪꯕ ꯉꯝꯕ ꯉꯥꯛꯇꯅꯤꯗꯣ꯫ ꯅꯃꯣꯝ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯔꯕꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯁꯥꯅꯧ ꯂꯩꯔꯥꯡ ꯑꯇꯣꯟꯕꯒꯤ 10 ꯆꯠꯌꯣꯝ ꯌꯣꯝꯖꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯄꯥꯠꯆꯨꯔꯕꯗꯤ ꯍꯨꯌꯦꯟ ꯂꯥꯟ ꯉꯝꯂꯛꯀꯅꯤ ꯈꯪꯖꯒꯦ꯫ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯄꯥꯠꯆꯨꯗ꯭ꯔꯕꯗꯤ ꯉꯝꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯖꯒꯦ꯫ ꯈꯨꯗꯝ ꯆꯥꯡꯗꯝ ꯄꯤꯅꯕꯤꯌꯨ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ 10 ꯂꯨꯔꯨꯛ ꯃꯊꯦꯜ ꯍꯥꯞꯇꯨꯅ 10 ꯌꯣꯝꯈ꯭ꯔꯦ꯫ 10 ꯆꯠꯌꯣꯝ ꯌꯣꯝꯕꯗ ꯄꯥꯠꯆꯨꯔꯕꯣꯏ ꯅꯨꯔꯥ ꯄꯥꯏꯃ ꯋꯥꯈꯜ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯩ꯫ ꯅꯨꯔꯥ ꯄꯥꯏꯃ ꯋꯥꯈꯜ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯂꯨꯕꯥꯛ ꯇꯥꯕꯨ ꯍꯥꯡꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯕꯅ ꯁꯦꯠꯂꯝꯕ ꯆꯔꯩ ꯐꯤ, ꯁꯥꯠꯐꯤ ꯂꯥꯟꯐꯤ ꯄꯨꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯔꯩ ꯐꯛꯇ ꯊꯝꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯈꯨꯁꯨ ꯊꯥꯡꯂꯦꯟ ꯑꯊꯧꯕ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯄꯨꯊꯣꯔꯛꯏ꯫ ꯈꯨꯁꯨ ꯇꯤꯃꯦꯟꯇꯥ ꯑꯊꯧꯕ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯄꯨꯊꯣꯔꯛꯏ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯆꯈꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯕ 10 ꯆꯥꯕ ꯂꯣꯏꯔꯗꯨꯅ ꯃꯇꯩꯃꯅ ꯄꯨꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯊꯝꯂꯤꯕ ꯁꯥꯐꯤ ꯂꯥꯟꯐꯤ ꯁꯦꯠꯄ ꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯑꯉꯥꯡꯕ ꯁꯥ, ꯀꯩꯔꯦꯜ ꯐꯤ, ꯑꯄꯥꯕ ꯁꯤꯡꯈꯣꯡ, ꯂꯥꯟꯍꯧ ꯐꯤ ꯈꯥꯋꯣꯟ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯈꯨꯗꯥꯡ ꯇꯥꯡꯖꯥꯎ ꯁꯤꯖꯤꯜꯂꯤ, ꯈꯨꯕꯣꯝ ꯌꯥꯏꯒ ꯂꯣꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯥꯡꯒꯜꯗ ꯊꯥꯡ ꯌꯥꯟꯁꯤꯜꯂꯤ, ꯆꯨꯡ ꯅꯝꯗ ꯄꯣꯠꯁꯜꯂꯤ, ꯇꯤꯃꯦꯟꯇꯥꯅ ꯈꯨꯗꯨꯝ ꯆꯦꯠꯅ ꯄꯥꯏꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯐꯝꯐꯝ ꯐꯛꯇꯒꯤ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯃꯇꯩꯃ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯖꯔꯛꯂꯦ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯆꯈꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯅ ꯃꯇꯩꯃꯒꯤ ꯈꯣꯡꯕꯤ 2 ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯧꯅꯤꯖꯔꯛꯏ꯫ ꯍꯥ ꯄꯂꯦꯝ ꯁꯛꯄꯤ ꯏꯇꯩꯃ, ꯏꯇꯩꯃꯒꯤ ꯌꯦꯠ ꯊꯪꯕ ꯈꯨꯠꯅ ꯄꯥꯟꯊꯧ ꯏꯄꯥꯅꯤ, ꯏꯇꯩꯃꯒꯤ ꯑꯣꯏ ꯊꯪꯕ ꯈꯨꯠꯇꯨꯅ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥꯅꯤ꯫ ꯄꯂꯦꯝ ꯄꯥꯟꯊꯧ ꯑꯅꯤꯅ ꯅꯆꯥꯒꯤ ꯂꯥꯡꯉꯝ ꯐꯤꯔꯥꯟ ꯊꯦꯠꯄꯤꯗꯨꯅ ꯃꯥꯏ ꯄꯥꯛꯄ ꯌꯥꯏꯐꯔꯣꯜ ꯄꯤꯅꯕꯤꯔꯣ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯧꯅꯤꯖꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯁꯥꯅꯧ ꯂꯩꯔꯥꯡ ꯑꯇꯣꯟꯕꯅ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯃꯥꯒꯤ ꯌꯥꯋꯥ ꯇꯥꯕꯗ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯏꯕꯦꯝꯃ ꯊꯃꯣꯏ ꯐꯨꯡꯒꯠꯈ꯭ꯔꯕꯣꯏ ꯃꯤꯠꯂꯨ ꯅꯥꯄꯣꯝ 2ꯗꯒꯤ ꯊꯤꯡꯉꯝꯗ꯭ꯔꯕ ꯂꯥꯏꯖꯅ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯄꯨꯝꯆꯣꯠ ꯆꯣꯠꯇꯨꯅ ꯌꯥꯏꯐꯔꯣꯜ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯂꯦ꯫ ꯏꯇꯩꯃꯒꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ, ꯅꯇꯩꯃ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯑꯁꯦꯡꯕꯃꯛꯇꯕꯨ ꯑꯣꯏꯔꯕꯗꯤ ꯄꯥꯏꯃ ꯄꯨꯛꯅꯤꯡ 2 ꯂꯣꯡꯗꯕ, ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯀꯥꯔꯟ ꯆꯟꯗꯕ ꯑꯣꯏꯔꯝꯂꯕꯗꯤ ꯂꯦꯞꯅꯃꯛ ꯂꯥꯡꯉꯝ ꯐꯤꯔꯥꯟ ꯊꯦꯠꯆꯔꯛꯎꯀꯣ ꯁꯥꯅꯧ ꯂꯩꯔꯥꯡ ꯑꯇꯣꯟꯕ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯋꯥꯏ ꯀꯣꯏꯔꯦꯟ ꯊꯛꯇ ꯃꯈꯨꯠ ꯌꯦꯠ ꯑꯣꯏ 2ꯅ ꯅꯥꯟꯊꯕꯤꯔꯛꯂꯦ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯅꯤꯡꯊꯧꯕ ꯃꯇꯩꯃꯒꯤ ꯊꯧꯖꯥꯜ ꯐꯪꯂꯕꯗ ꯆꯥꯒꯤ ꯄꯣꯔꯣꯟ ꯁꯠ
थोंगी नातई कांगदुना हयेम खुंजन पांखरी थेंगलबा अहिंग अदुदा नोंयाई खुमन निंगथौबना लेपतना असुम लाकपना हयेम खुंजन लमदम यौरकले नोंयाई माना हयेम खुंजन लमदम यौरकपा मतमदा अहिंग ममई वायरकले मतम अदुदा खुमन नोंयाई पाई मवाखल तौरई हयेम कांगबिना हाइबा लमकित लमहिम नुपा अदो करीगुम्बा मतमदा उखिबसु याउदि सिंगलौ मसकसु खंगदि अदुगा मोंगबा मरान याइसु खंगदि करम तौरगा चिंगलौ मसक खंगदबा असी खन्ना खन्ना लेपतना हयेम खुलक फाउ फाउदुना असुम लाई फरे मपु मागी नोंदम हाइबदुनि थोक अबा अमा मराइना लाक्चरमनि इतै मने योंबिरकपा तरा चयोम असि सफम ओइनबा चाखि असि हाइदुना मची अमदा तरा चयोम फक्तुना चाख्रि सोमदा हयें कांगबिनाउगी मोंगबा मरान याइदना कमदौरी खुमन चखा मोयरेंबगी तांग जलुरेल अदो हयें कांगबिनाउगी मखुसु तादोन पोक हाइरिबा मतिक लेरबा ता अदुगी मतोंदा लेंसिल्लगा मोंगबा संगाई मनुंगदा थमदुना हयें खुंजन मियामदा येंहंदुना आई मंगाइरी इचंग थौबा पांगल कनबा आईनी हाइदुना ngakchaw thekduna irangda tawduna leiri हयेम खुंजनगी मियाम पुमनमका हयेम कांगबिनाउगा खुमन चखा मोयरेंबगी तांग जलुरेल कक्तुना पुरकले हाइबा पावसी ताबदा मही मही लाकनदुना येंगनरमी इमुंग मांगोल सुमांग थेलोम पुमनमक मी असिना क्रिक क्रिक इनादुना येंगनरमी येंगनिंगबा कांगबु कया अमसु इदुगी मैरा पाइदुना लाकनरमी अयेंगबा कांगबु कया अमसु इदुगी मैरा पाइदुना हलकनरमी लंबी अचत अवोंग सिंगदुना ngang चलमी मागी हयेम कांगबिनाउ हाइबा तंब नुपा असे नोंगमदी सोयरोसे खुमन लानसिंगरबदुना याइबी मथवाय असे मांगबा खुमनदी लांदा थौबा अथौबा ngaktani असी हाइनादुना चटपा असिदा हयेम खुलकता लेपा लेतना थिरकलिबा खुमन नोंयाई निंगथौबना तारकले खुमन नोंयाई निंगथौबा अथौबा चखा निंगथौबा सिदा लेरेदना हयेम कांगबिनाउगी मयुम मोंगबा मरान लै हाइबदो असुमना नोंयाई अथौबना असेंगबा तंजा ngaiduna खराई थोंगानदा लेखन हयेम कांगबिनाउगी मोंगबा संगाई नुंगदुदा हयेम कांगबिनाउदी करिसु ना चुंगबा लेतना हयेम खुंजन मियाम तिन्नबा मसानौ संगलौ जिंखु लांगबिदा अथोइना पलोइदुना यावा मपाउ लाउरई इसाना ओइबेमा हयेम चनु सेंगलौ येंखुलाउबियो खुमन मचा सिगी तांग जलुरेन असि सेक्सिन सेना हयेंग नसाबी अइना अमंग सिंगुम लब मतमदा लुखा थागदबनी मांगबा यादब खुमन गी लुरेनी है असुमना मियाम मांगदा लाउबसी अचेंगबा तंजा ngaiduna लेरिबा खुमन नोंयाई चखा निंगथौबना खराई थोंगालदगी तारकले खुमन नोंयाई निंगथौबना असाउबगा लोइनना खुमन मपाउ लाउरकले हाय हाय हयेम खुंजासा खुमन लेगी लंबी थादो खुमन अयाकसे खुमन गी अथौबा मपारी खुमन चखा निंगथौबा हाइबदो अया यामबगी मंगसत तानबा लाकपनी हयेम खुंजन पुंगनमक याइबीना थ्वाई मारिंद्रबदी अयांग तमना चंजाहो नोंयाई मांगदा लेपतुना लेरिबा मखैगी तांग जलुरेन कक्तुना याइबीना थ्वाई मांगजसनी असी हाइदुना मियाम मरक खाइना सोंसिंदुना चंचैलकपा असी उबदा लैरमलिबा हयेम खुंजन मियामदो मागी मका थोक्तबना खुमन मतौ उबदा मही काई काइदुना पुमनमक चनख्रे सेनख्रिबा मियाम चेना ngangnari खुमनदी लांदा थौबा अथौबनी अदुगिसु मथक्ता खुमन थौबगी मपारी नोंयाई चखा निंगथौबा ओइरे नोंयाई मागी मांगदा लेपरबदी याइबी मांगदुना तोकनी चेलु याइबी मांगहौद्रगा लोरे असी हाइदुना चेनख्रे खुमन नोंयाई अथौबसु मखुसु थांगलेन अथौबा खुदुम चेना पाइदुना नोंथांग कारन कुकुमना मोंगबा संगाई नुंगतमना चेनसिलकले मतम मसिदा हयेम कांगबिनाउदी हयेम खुंजन लमदमगी मियाम पुमनमक्का फमफम लांगदगी हौगतुना चेनखिबा अदुदा ngakchanaduna leiringai तंजा सिदा खुमन नोंयाई निंगथौबना मसा सागल पाइदुना सुमांग मतोन तमदुना सोरो चिंगथोरकले खुमन नोंयाई मान चिंगलकपा असिदा
पाइफम लेत्रदुना खुमन नोंयाई निंगथौबगी मख्वांगदा हेक होलुरी खुमन नोंयाई महाक्सु ओनसिंदुना हयेम कांगबिनावगी सुमांग मतोन अदुदा मुकना फिबम तानख्रे अथौबा अनिदो नंगना कैदा अइना कैदा हाइदुना क्रिक क्रिक तकनदुना इनरकले मपा तमलबा कौरेल सनगुंबा अनीना कौनरकपा थिनरकपा असिदा हयेम कांगबिनावगी सुमांग अदो उफुलतना पुमचाई चाइख्रे खुमन चखा निंगथौबना हाउ मुकना लेंग फाइ चन मोंगबा ताजन खुरौ थांगदुना मालेम लैदा थाख्रे खुमन चखा निंगथौबा मालेम थक्ता लैरिबा मखुसु थांगलेन अथौबा पाइखत्तुना थांगी जगोई साबा हौरकले मतम मदुदा हयेम चनु सलौ येंखुलाउबिना चनसिलक्तुना खुमन नोंयाई चखा निंगथौबगी मखोंग कोंदुना हाइजरकले खुमन अथौबा इतैंग आइ नोंयाई सुजा अथौबा हयेमैगी इसाबिगी मथ्वाई असिददि खनबियु खुमनना फमलांगदा चंगजरी असी हाइदुना हाइजरकपबु खुमन नोंयाई माना असाउबगा लोइनना मसा सागन नाम पाइदुना थक इन तौदुना लंगथोरकले खोंजेल वांगना लाउरकले हाय हाय हयेम चादी कांगबिनावगी मोमनु तालोय शेलौ येंखुलाउबी हयेम मागी याइबी कानबीबगी महुत्ता तांग जलुरेन कक्पसिदुम नमित मितना येंगजहोय असी हाइदुना लाउरमलगा लवाई कोनफेन थक्तगी समलांग पाइदुना तांग जलुरेन कक्ख्रे असिदगी हयेम मोंगबा संगाई नुंगदा संखिदुना मयामबगी तांग जलुरेंदो लौथोकलुरगा समु माइथोंग येंगलगा खजाई लेंगोन लेंगोन नना चुपलगा इंगा थागी नोंगलेन खोंबगों कपजरकले यामबुंग इबुगो नुंगसिबा ननाव अइबु पलेम पंथौ सक्तुने योक्पिरखिबा नोंगमा कौबा नुमित अमतबु वाई हाइखिद्रबा यामबुंग ननाव लाइरबना कौजरी अमुक्तदि हाउ हाइना खुबिरउगबा खुमन लैपाक्ता नुंगाइना अमुक्तदि पानमिन्नखिसिने यामबुंग असी हाइदुना मयामबबु कौदुना कपलंबदगी हि अइना कपतुना लैरिबा मफम असिदि हयेम खुनिदा करिगुंबा हयेम मियाम हौरक्तुना खुमन अइगी याबी मांगबे हाय अयाम खुलै तमना खुमन इरमदम याहौरगे असी हाइदुना मयामबगी समूह हक्चांग याउद्रबा तांग जलुरेल अदो चरई फीना योमचिलगा समू नमदा पोख्रे हयेम कांगबिनावगी तांग जलुरेल अदु समू खुद ओइना समलांग पाइदुना खुमन माइकई पांगदुना खोंखाप लाउना लाउना थांगदुना खुमन माइकई पांगलकले सोमदना कमदौरी खुमन नोंयाई मसाई गोंदा लेहौरीबी मोइरांग चनु नामोई थांबीदी मनाव लैरांग अतोनबना खुमन लाइरबना उरा उनौ कोंदे कोना लमहौरकपा मनावगी पाइ मवाखलना अहिंग चुप्पा खोमलेन यताबा याखिद्रे अहिंग निंचल खांगदुना इनुंगानबा गाइबदी चही कुमजा अमगा पांखक ओइदुना कयागी मति वाना खांजे चारगी पोरोन अमुक सत थोंगी नातै अमुक कांग इनुंगानब्रा येंगबदा मसिंग नाइखिद्रे असुमनन लेलकपना नोंपोक चिंदोन पोक्तगी कोरौमाना अंगानबा खिंग खिंग खिंगारक्तुना अमम्बगा अंगानबगा सिन्नरकपा मतम मसिदा इबेमा मोइरांग चनुदो खराई थोंगाना थोक्तुना खुनिंग मोदोन लैनका खुबाक लैखन सादुना खुमन नोंयाई लाइरबबु लाकपा येंजरकले मनाव लैरांग अतोनबना हयेम चादी लमके लमहेनबगी तांग जलुरेनबु पाइदुना हलकपा उरकले मोइरांग चनु इबेमा मनाव सिंखोंग अतोनबबु खुलाम तोइना कौजरकले इतैमगी इबुंगो खुमन सिंखोंग लाइरबा नयामबगी मंगसत तानबा नयामबगी मंगसत तानबा चटलुबदी तांगजना माइ पाक्चरकलब्रा नयामबगी तांगजलुरेन पुरकलब्रा पुरकलबदी नतैमा अइंगोंदा सिनरकलु नयामबगी चिंगलौ उरक्तबा नयामबगी चिंगलौ उरक्तबा ngasiga thana korou simbu mangani phajilak asi haiduna nurahi hi kapchaduna khuman mapau hangjarakle khuman nongyai singkhong lairabana matai magi mapau taraduna amuk paukhumjarai ha palem sakpi itaima palem panthau anigi thaujana hayem chadi lamketpa magi tangjalurel kaktuna pujarakle पांथौ इपा याम्बुंगी समूह हक्चांग याउद्रबा समूह कोकलेनसु याउजरकलेने पाले मनाउ लाइरबा मनाउ लैरंग अतोनबगी यावा असि ताबदा मोइरांग चनु इपेमा थिंगमद्रबा मिट्लु पिरांगना थिंगे लाइजे
ꯏꯔꯥꯛ ꯈꯣꯟꯒꯨꯝ ꯁꯤꯟꯊꯔꯛꯄ ꯂꯥꯏꯖꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯈꯨꯠ ꯑꯅꯤ ꯇꯤꯟꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯏꯇꯩꯃꯒꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯈꯨꯃꯟ ꯂꯥꯏꯔꯕ ꯀꯗꯥꯏ ꯅꯌꯥꯝꯕꯒꯤ ꯇꯥꯡꯖꯂꯨꯔꯦꯜ ꯑꯗꯣ ꯅꯇꯩꯃ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯄꯤꯔꯛꯎ ꯁꯃꯨ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯒꯦ ꯄꯣꯝꯕꯤꯒꯨꯝ ꯆꯤꯂꯣꯛꯅ ꯆꯤꯛꯂꯥꯒꯨꯝ ꯁꯤꯟꯗꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤ ꯄꯥꯎꯃꯦꯟꯅꯖꯒꯦ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯁꯤꯡꯈꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯕ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯅ ꯏꯇꯩꯃ ꯋꯥꯡꯂꯦꯟ ꯉꯥꯏꯍꯥꯛꯇ ꯉꯥꯏꯕꯤꯈꯣ ꯅꯅꯥꯎꯒꯤ ꯁꯃꯨ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯁꯦ ꯑꯌꯦꯝ ꯆꯥꯗꯤ ꯀꯥꯡꯕꯤꯅꯥꯎ ꯂꯝꯀꯤꯠ ꯂꯝꯍꯦꯟꯕꯒꯤ ꯏꯉꯥꯡ ꯏꯈꯦꯡꯇꯅ ꯄꯨꯡꯉꯥꯡ ꯉꯥꯡꯈ꯭ꯔꯦ ꯈꯨꯃꯟ ꯍꯤꯗꯦꯟꯗ ꯀꯨꯝꯗꯨꯅ ꯁꯃꯨ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯁꯤ ꯁꯦꯡꯗꯣꯛꯂꯨꯈꯤꯒꯦ ꯋꯥꯡꯂꯦꯟ ꯉꯥꯏꯍꯥꯛꯇꯗꯤ ꯉꯥꯏꯕꯤꯔꯝꯈꯣ ꯂꯥꯛꯑꯣ ꯏꯔꯥꯟ ꯌꯥꯏꯗ ꯆꯪꯂꯁꯤ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯇꯩꯃꯒ ꯈꯔꯥꯏ ꯊꯣꯡꯒꯥꯟꯗꯒꯤ ꯆꯪꯃꯤꯟꯅꯔꯛꯂꯦ ꯈꯨꯃꯟ ꯃꯥꯒꯤ ꯃꯁꯨꯃꯥꯡ ꯃꯊꯧꯕꯨꯡ ꯃꯇꯥ ꯐꯔꯕ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯃꯥꯂꯦꯝ ꯊꯛꯇ ꯃꯌꯥꯝꯕꯒꯤ ꯂꯨꯔꯦꯟ ꯊꯝꯈ꯭ꯔꯦ ꯃꯈꯨꯠꯇꯒꯤ ꯍꯌꯦꯡ ꯀꯥꯡꯕꯤꯅꯥꯎꯒꯤ ꯇꯥꯡꯖꯂꯨꯔꯦꯜ ꯊꯝꯂꯒ ꯁꯥꯐꯤ ꯂꯥꯟꯐꯤ ꯍꯣꯡꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯐꯝ ꯆꯥꯅ ꯊꯝꯈ꯭ꯔꯦ ꯈꯨꯁꯨ ꯊꯥꯡꯂꯦꯟ ꯑꯊꯧꯕ ꯆꯨꯡꯅꯝꯗꯒꯤ ꯂꯧꯊꯣꯛ ꯇꯤꯃꯦꯟꯇꯥ ꯃꯥꯂꯦꯝ ꯊꯛꯇ ꯌꯨꯡꯗꯨꯅ ꯑꯌꯥꯡ ꯈꯣꯡꯂꯩ ꯇꯝꯗꯨꯅ ꯈꯨꯃꯟ ꯇꯨꯔꯦꯟ ꯌꯧꯅꯕ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯁꯤꯡꯈꯣꯡ ꯑꯇꯣꯟꯕ ꯈꯨꯃꯟ ꯇꯨꯔꯦꯟ ꯀꯨꯝꯊꯈꯤꯕꯕꯨ ꯉꯥꯏꯉꯝꯈꯤꯗ꯭ꯔꯕꯣꯏ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯅꯃꯣꯏ ꯊꯥꯝꯕꯤꯗꯣ ꯃꯥꯅ ꯍꯦꯛ ꯆꯠꯈꯤꯕꯒ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯆꯔꯩ ꯐꯤꯅ ꯌꯣꯝꯂꯤꯕ ꯃꯁꯥꯕꯤꯒꯤ ꯇꯥꯡꯖꯂꯨꯔꯦꯜ ꯑꯗꯨ ꯆꯔꯩ ꯇꯥꯅ ꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯇꯟꯕꯥꯛꯇ ꯄꯝꯗꯨꯅ ꯈꯖꯥꯏ ꯂꯦꯡꯑꯣꯟ ꯂꯦꯡꯑꯣꯟꯅ ꯆꯨꯞꯂꯒ ꯀꯕꯣ ꯆꯣꯡꯁꯥꯏ ꯏꯔꯥꯎ ꯈꯣꯜꯒꯨꯝ ꯀꯞꯆꯔꯛꯂꯤ ꯏꯁꯥꯕꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯃꯤꯆꯥ ꯄꯣꯛꯇꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯅꯅꯥꯎ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯕꯤꯕꯨ ꯈꯨꯃꯟ ꯀꯅꯥꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯁꯤꯟꯅꯔꯝꯕꯅꯣꯅꯦ ꯄꯥꯝꯃꯨꯕ ꯈꯨꯃꯟꯗ ꯀꯅꯥ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯍꯧ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯅꯁꯥꯕꯤ ꯑꯩꯅ ꯍꯪꯖꯔꯤꯕ ꯑꯁꯦ ꯑꯃꯨꯛꯇꯗꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯕꯤꯔꯛꯎꯒꯕ ꯏꯁꯥꯕꯤ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯁꯥꯕꯤꯒꯤ ꯂꯨꯔꯦꯜ ꯑꯗꯨ ꯃꯊꯥꯅꯨꯡꯗ ꯆꯦꯖꯦꯠ ꯀꯣꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯀꯞꯄ ꯃꯈꯩ ꯀꯞꯆꯔꯨꯔꯒ ꯄꯥꯏꯃ ꯋꯥꯈꯜ ꯍꯣꯡꯂꯛꯂꯤ ꯃꯥꯂꯦꯝ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤꯗ ꯁꯥꯒꯜ ꯅꯥꯃ ꯇꯦꯛꯂꯕ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯕꯗꯒꯤ ꯊꯤꯔꯕꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯍꯤꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯨꯕꯒꯤ ꯀꯅꯤ ꯀꯥꯟꯅꯒꯗꯧꯔꯤ ꯅꯨꯡꯁꯤ ꯍꯩꯅꯥ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯖꯈ꯭ꯔꯒꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯅꯨꯔꯥ ꯃꯄꯥꯎ ꯃꯦꯟꯖꯔꯛꯂꯤ ꯏꯁꯥꯕꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯍꯥꯗ ꯊꯪꯂꯦꯟ ꯏꯃꯥꯟ ꯃꯆꯥꯑꯣ ꯅꯅꯥꯎ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯔꯕꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯁꯨ ꯅꯨꯡꯁꯤ ꯍꯩꯅꯥꯅ ꯇꯨꯡ ꯏꯟꯖꯔꯛꯂꯒꯦ ꯅꯅꯥꯎꯒꯤ ꯈꯨꯖꯦꯡ ꯄꯥꯂꯣꯏ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯁꯃꯨꯅ ꯃꯥꯡ ꯊꯥꯅ ꯄꯨꯕꯤꯌꯨꯀꯣ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯀꯞꯂꯒ ꯃꯅꯥꯎ ꯁꯤꯡꯈꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯕꯅ ꯄꯥꯏꯔꯨꯕ ꯊꯥꯡ ꯃꯌꯥ ꯊꯦꯒꯥꯛ ꯊꯦꯛꯂꯕ ꯊꯥꯡꯖꯝ ꯌꯩꯅ ꯊꯥꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯏꯃꯨꯒꯤ ꯃꯌꯣꯟ ꯁꯠ ꯊꯕꯥꯛ ꯏꯔꯝꯐꯥꯠ ꯏꯃꯨ ꯄꯥꯝꯐꯦꯟꯅꯗꯨꯅ ꯃꯁꯥꯕꯤꯒꯤ ꯇꯥꯡꯖꯂꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯟꯗꯨꯅ ꯃꯥꯂꯦꯝ ꯂꯩꯃꯥꯏ ꯊꯛꯇ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯁꯥꯡꯅ ꯌꯥꯇꯥꯈ꯭ꯔꯦ ꯅꯨꯔꯥ ꯃꯥꯒꯤ ꯌꯥꯏꯕꯤ ꯊꯋꯥꯏꯅ ꯆꯦꯛꯂꯥ ꯂꯝ ꯈꯨꯅꯨꯒꯤ ꯄꯥꯟꯗꯝꯒꯨꯝ ꯀꯣꯔꯧ ꯊꯛꯇ ꯄꯥꯏꯈ꯭ꯔꯦ ꯈꯨꯃꯟ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯁꯤꯡꯈꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯕꯅ ꯈꯨꯃꯟ ꯇꯨꯔꯦꯟꯗꯒꯤ ꯍꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗꯗꯤ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯆꯅꯨ ꯅꯃꯣꯏ ꯊꯥꯝꯕꯤꯗꯤ ꯏꯉꯥꯡ ꯄꯥꯛꯇꯛꯅ ꯏꯃꯨ ꯄꯥꯝꯁꯦꯟꯅꯗꯨꯅ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯁꯥꯡꯅ ꯌꯥꯇꯥꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯕꯒꯤ ꯁꯃꯨ ꯀꯣꯛꯂꯦꯟ ꯀꯣꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯂꯤꯕ ꯊꯧꯑꯣꯡ ꯑꯗꯨ ꯎꯕꯗ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯁꯤꯡꯈꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯐꯝ ꯇꯧꯐꯝ ꯈꯪꯗ꯭ꯔꯗꯨꯅ ꯑꯉꯥꯎꯕꯒ ꯄꯥꯡꯈꯛ ꯑꯣꯏꯈ꯭ꯔꯦ ꯑꯋꯥꯕ ꯑꯃꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯑꯋꯥꯕ ꯑꯃ ꯍꯥꯞꯈ꯭ꯔꯦ ꯃꯇꯩꯃꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯁꯃꯨ ꯍꯛꯆꯥꯡ ꯀꯣꯟꯈꯠꯇꯨꯅ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯋꯥꯡꯅ ꯀꯞꯆꯔꯛꯂꯤ ꯍꯥꯗ ꯄꯥꯂꯦꯝ ꯁꯛꯂꯕꯤ ꯏꯇꯩꯃ ꯅꯅꯥꯎ ꯂꯥꯏꯔꯕ ꯑꯩꯍꯥꯛꯄꯨ ꯋꯥꯔꯧꯔꯕ꯭ꯔꯅꯤ ꯄꯥꯂꯦꯝ ꯅꯅꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯀꯔꯤ ꯏꯔꯥꯜ ꯂꯩꯗꯨꯅ ꯄꯥꯂꯦꯝꯒꯤ ꯌꯥꯏꯕꯤ ꯃꯥꯡꯕꯅꯣ ꯈꯨꯃꯟ ꯂꯥꯏꯔꯕ ꯑꯩꯍꯥꯛꯄꯨ ꯄꯥꯂꯦꯝꯅꯁꯨ ꯅꯥꯎ ꯀꯣꯟꯕꯤꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯄꯥꯟꯊꯧꯅ ꯅꯥꯎ ꯌꯣꯛꯄꯤꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯏꯇꯩꯃꯅ ꯄꯥꯂꯦꯝ ꯄꯥꯟꯊꯧꯅꯤ ꯄꯥꯂꯦꯝ ꯄꯥꯟꯊꯧ ꯑꯅꯤꯅ ꯅꯥꯎ ꯌꯣꯛ ꯅꯥꯎ ꯀꯣꯟꯕꯤꯔꯕꯅꯤ ꯈꯜꯂꯨꯕꯅꯤ ꯁꯤꯡꯒꯦꯜ ꯑꯔꯦꯝꯕ ꯂꯩꯔꯥꯡ ꯑꯇꯤꯡꯉꯥ ꯇꯥꯔꯕꯣꯏꯔꯦ ꯍꯥꯗ ꯄꯥꯂꯦꯝ ꯁꯛꯄꯤ ꯏꯇꯩꯃ ꯅꯅꯥꯎ ꯑꯩꯕꯨ ꯋꯥꯔꯧꯕꯤꯒꯅꯨꯀꯣ ꯑꯁꯨꯝꯅ ꯎꯔꯥꯎ ꯊꯔꯥꯎꯗꯨꯅ ꯀꯞꯆꯕ ꯑꯁꯤꯕꯨ ꯈꯨꯃꯟ ꯇꯥꯗꯕ ꯇꯥꯔꯛꯂꯤ ꯈꯪꯗꯕ ꯈꯪꯅꯔꯛꯇꯨꯅ ꯈꯨꯃꯟ ꯃꯁꯥꯏꯒꯣꯟꯅ ꯈꯨꯃꯟ ꯃꯤꯌꯥꯝ ꯆꯦꯟꯁꯤꯟꯅꯔꯛꯂꯤ ꯈꯨꯃꯟ ꯅꯨꯡꯊꯧ ꯌꯣꯔꯦꯜ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯁꯨ ꯄꯥꯎ ꯑꯁꯤ ꯇꯥꯔꯗꯨꯅ ꯁꯅꯥ ꯃꯈꯣꯡ ꯊꯣꯡꯅ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯊꯨꯡꯂꯔꯦ ꯈꯨꯃꯟ ꯅꯤꯡꯊꯧ ꯌꯣꯔꯦꯜ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯅ ꯈꯨꯃꯟ ꯆꯈꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯄꯥꯔꯤ ꯄꯨꯔꯤ ꯍꯪꯕꯤꯔꯛꯂꯦ
खुमन नोंयाई चखा लाइरबना पारी पुरी तमजलक्ले खुमन निंगथौ इनिंगथौ योलबद ngakpigani dalabada kanbigani do iningthau matam amada खुमन लैबाक्ता मिंचत मिंफाउना किबा खुमन लाइरबा अथौबना पोकचबा खुमन नोंयाई चखा निंगथौबा कौजे खुमन लाइरबा पोकपा सखा मोयेंबगी इरेम खा मनाउ नुपानी खुमन लाइरबा ओइखिबना लमलेन यारी पोक सिंखोंग लमदमदा सिंदांगदुना लैजबनी असुमना खुमन चखा नोंयाई लाइरबना पाखुम जरकपा असि ताबदा खुमन निंगथौना हौखिबा चही कुमजाक कयागी ममांगदा थोखिबा सिंनिंग सिंगलक्लबोय खुमन नोंयाई सिंखोंग लाइरबाबु मथा नुंगदा कोनसिंदुना कपचरकले पाथौ इबुंगो हादा मरुप लोय नंगबु नुंगसिबा इताउ नंगना तौरांग फक्ता ओन हेदो नाहे चंदुना अना लायोंग खंगदना नारकलबा मतमदा असाबना नुंगदा सन अयिंगबना पांदा थोकलबा मतमदा नपारी नवा अपिसक ताइबंग मिरोल खंगजद्रिबा खुमन सिंखोंग लाइरबाबु पलेमगी तरा लमलक्तुदा हुंगा हुंगा हाइदुना कपचरकपा यवा खोजेन ताबदा नपारी सिंखोंग लाइरबगी खनबदा अवा पुलुम फाखिबा खमनुंग लंबी तानसी तानगमदा खांबी मैसा खांगना खांगना नपारी की खोजेन पाइदुना निंगथौइगी इफमदा सिनरमबदी समूना ngaikide निंगथौना सकखंगदे हाइबदो खुमन निंगथौ अइंगोंदा थोकलरेने मरुप लोहे इताउ नंगना कोरौ नोमदोन थक्तगी लैचिन पोमाई हांगदुना मालेम लैदा येंगलक्पा मतमदा पुमनमक लोइना उरमलनिए पाथौ असि हाइदुना वांगलेन ngaiha कपलुरगा खुमन निंगथौ सिंखोंग लाइरबा येंगदुना खुमन निंगथौ मपाउ पिरकले हिदाइरेम तयुम अचानबा नतै ममोइरांग चनुगा नयाम खुमन अथौबा अनिना याइबी मांगखिबदी खुमन लैपाकी याइ फनबनी खंदोख्रो हौजिक्ति करी सुवारुरनु ngasi कौब कोरौ नोंगदगी हौदुना नयामबना पाइरंबा फमथोन फंगजरो निंगथौ आइगी लोइचा पीरबनी खुमन आइगी कंगला काबदा लांगोई सगोल तोंगजरो अकुंबदा दोलाई तोंगजरो खुमनदना निंगतौजरो असि हाइदुना अंगंबा फमथोन थिंदोक पीख्रे लैबाक मियाम मांगदा असिगी मतुंगदा खुमन मियाम चंगदुना हौनबी मतुंग इना खुमन चखा मोइरेंबा मोइरांग चनुना मोइ थांबिगा अनिदो कैरेल कैजाउ चंदुना पोंबीगुम चिलोकना चिकलागुम चिंदिनदुना खुफांग चंदुना साबल काइगा कैथिंदुना खांबी मै थाख्रे मतै मगा मयामबगा अनिगी मथौ मंगम पांगथोक पीख्रबगी मतुंगदा खुमन निंगथौना खुमन चखा निंगथौबबु खुमन लैबाक्तगी सनु निंगोल अमा लुहोंगदुना नुंगाई याइफना पालहनखि।